कसाई ने घोड़े पे ईंट पटक दई। की रे? अरे बहू, तुम्हें दिखात नहीं है का? हाँ भैया, तुम्हें ये आदमी नहीं दिखाया, तुम सांप नोरा खाईं लड़ रहे हैं। सांप नोरा यार, समझाई का यार? हैं? अरे ता, सारे तुम मोए, देख, देख, समझाओ इको, समझाओ। नहीं, ये सारे को खून पी ले हमारा। हाय! भौजी ओए, राम राम। का झाड़ू लगाउत हो, हमें लगत क्या बा, हमाओ झाड़ू जात जो लो। का? अबा, भट्टा। काहे? पानी देखियो, बादर चढ़े हैं, और कोई मजूर मिल नहीं रहा यार। तो खुला अब हम का बता देबे? तो का, एक काम करो, शाम सुबह लगवा दो गए, या फिर अबे चलो हम लगवा दो। भैया कहाँ गए? काय सुनियो? लगवा दे। एक तो जो मुटुआ हमारा कछु काम को नहीं है, बस ले धरो पूरो के कछु काम करे ना। का देखो तो दो बाल बच्चे का दे, उन्हें काम को ना हो तो कैसी बातें लगाएं भौजी ते। बाल बच्चे तो जो चाहे कर ले। कैसे कैसे कर ले, उनमें भी दिमाग। पाल पोस के देखो जब चलत पतो। उनमें भी दिमाग चाने आओ। सुनो। काय, कहाँ चल रहे यार? अरे बड़े भाई, राम राम। राम राम भैया। काय? वो भट्टा। बत्ती सी तो देख, मैं से निकाल चले आ रहे हैं। अरे भैया। वो का हो गई? तै कहाँ मरी जा रहे? भौजी से कही हमने भट्टा लगाए के आए। भट्टा लगने आता लगवा दो, बाद आए जी। तुम आई जाओ फिर, हम वहीं भट्टा मिल लो वही कचरा में। पैसा लेके शाम के देने। शाम के, अरे ना कहता ले, ना पहले चाहना तो पहले दे नहीं। पहले नहीं तो बाद में। हाँ, तो हम कह रहे हैं, उन लोग कह रहे थे ना, हाँ। रमसू हन लोग। हाँ। ठीक है भाई, आ जाइयो, बढ़िया तुम दरारी पाउडर ठोक के, हैं? राम राम भाई। हम बोले आलो। काय बोले आज? हमें ये का पतो? जाने हैं तो फिर रोटी पानी बना ले पे जल्दी। हाँ। झाड़ू वाड़ू लगा ले फटाफट, हैं? मैं सपाया कुआ पे जोड़ो। और जल्दी सपाइयो, ए महात्मा, जल्दी सपाइयो। कौन तेल फुलेला लगाऊं ने के साबुन लगाऊं ने? हाँ, चार तो डब्बा जाती, डाल। जाती। हमारा हीरो सामने बाहर आ दो। हाय रमसू, कहाँ है रमसू? ये तो कहूँ ने कहा गया, पता नहीं है। तो जो कई बहुए, वो भट्टा लगा, हम सो बादा देखू होए हैं, तो तना भट्टा लगाने तो हम कत्ते के सब जन ने लगवा देते, 200-400-500 रुपये इतनी मजूरी तो अपनी ले लइयो। अच्छा, हम तो वैसे बैठे ही हते, कछु काम हो रहता है तो ही नहीं तो मजूरी के लाने के कहूँ की तो होए मजूरी। तो वो ये बताई हमने। हाँ। कह दइयो उनसे रमसू से, हाँ। वो आ जाइयो टाइम से, हैं? हाँ। तो कचरा में लग रहो है। हाँ, ठीक है। हाँ, तो ध्यान से, हैं? हाँ। काय भैया? का की है बताओ? नचने हैं ते आके, अब ये है। अरे यार, 9 बजे तो तुम यार गए हते हमारे घरे, के बजे के नहाउते धोउते रोटी न खाते। 10-11 चढ़े गुम्मा जब से। तो हम का करें? हल्के, हमने सपरो नइयाँ। आओ। हाँ, सपरो नइयाँ, जब ये मौका बदबू सी आओ, बसा आई। अरे यार, एक तो फालतू तुम्हारे काम पे आ गए। ये गुम्मा छक्कू है। फिर बोलिए ओ, तैसे लग जाओ, तैसे पे ओए आऊं चाहे, हमें ना छक्कू लगे हैं ते। छक्कू लो, ये पकड़ो छक्कू तुम, रख। अरे, बोले आओ ना, नहा चढ़े आओ ऊपर, इतनी लोग जे धनी। का भाई चढ़े? शाम के पैसा हम यहाँ देने पे आ गए भैया हम। हाँ, राम राम, राम राम भैया। हाँ, ओते से लग जाओ, ओते से उठा उठा ले आओ, जाओ। चलो। ये लगे सब। तुम लग जाओ, तुम कौन थे आरती करने हमें तुम्हारी। ठीक है, उठवा लो सब जने, चलो। का भैया पानी रखो बिना? आओ तो ये लग आई प्यास। अरे यार, फालतू बात। अब भाई पोसरा चाले। पोसरा काय? उधर भर भर ले आओ, जल्दी जल्दी ले आओ। फूट है ना भैया, एक हुए। आओ ध्यान से। अरे 400 रुपये गाड़ी से, बड़े गाड़ी वाले आए। आओ। ऐसी तो पानी में नुकसान होगो। ऐसी हो रहा काम, दो दिन पे आने। हाँ, अरे अब दो दिन पे काय कोनो हमें देने शाम को भैया तो जैसे देने। आओ। आओ। तो काका गाड़ी में भाई के ले आए का? अरे तो चार चार ठैया तो ले आवा कम से कम। एक ही है कम। तीन ले आए। भाभी, तुम्हें कितनी दे रही हो? हमें? हाँ। 400 रुपया, 300। आजकल कहाँ दे भला? हाँ, ठीक है। और काय जगह से? बता दो, पूरे में गा दो, पूरे में गा दो बिल्कुल। हमें इतना ही, इतना ही दे, इतना ही। हमें तो 500 का तो। अच्छा। हाँ, ठीक, कछु नहीं है, चलो। जनी घूंघटा निकालो बहू के, काम को। हाय ते देखिए लगाने लगी भैया, ये ना भौजाई के ना हो जाता है कछु। वो तो भौजाई की है, देख कद्दो सासो मान लो जा। ओ हल्के ओ, आदमी देख रहा है, बोली आप ये क्या? ए, तो अपनी तो ऐसी ले चलत रहते हैं। कहाँ भाग जा? अब उन्हें मोई चिंता हो रही थी, मोई का गलती है? मैं कहा चलो लो जाए जो मैं राख ले तो भाग के। वो घरे ऐसे बोले यार तू से। तो वो मैं मेकअप करना। ओए ते का कर ले, ते कछु ना कर ले, तू से बोले यार वो। अब काम कर लो, उसे नहीं पा रहे। चल वहाँ। वो चला रहा है। गाँव की सब ये हैं आदमी, बदनामी ना करवाइए फालतू में से। जल्दी जल्दी का चलो होते भैया, पानी के ये तो हम सब बर्बाद हो जे। तुम्हें का करना, तुम्हें तो ले 500 जे पर रहे खाए पूरे पसाए के। मुँह ज्यादा चला गया महामाई क्या है? का कहो भैया? हाँ, कछु नहीं, ऐसी बतका हुआ है। बतका हुआ तो वही हम के ढंग से। फूटे ना हो, देखो जी, अद्दा कीने फोड़ अद्दा कौन? जाई, कहाँ ले आई ते? अब्बा, वो तो ही रखी थी, सो मैं ले आई। कचाई ने घोड़े पे ईंट पटक दई। कीने? अरे बहू, तुम्हें दिखात नहीं है का? अरे। तुम ऐसे ही बैठ रही चक बब्बा से, तुम्हें ही दिखात कछु नहीं। उतना खा लो बस। ले, पूरो आवा लगन में वालो है, लेकिन कहूँ अब तो नहीं भाव। इते आउते ही मैं कहा गोड़े हाथ टूटन लगे। हैं, मैं कहा बहू, ए यार, तुम बहू ने मारी का? रखे यार। हाँ? ये तो तुम रखे, देखो हमारी लोग आई तो बहुत थोड़ा अब घूंघट ज्यादा नहीं पाओ का सुनो। काका ये क्या गई? कहाँ लग गओ है? गोड़ा टूट गया। टूट गओ? दिखाइए। तुम बोला जितने की मंजूरी नहीं भाई, तो गोड़ो दिखाओ थे। हाँ, आऊंगा, ये चली गई भैया। आओ तो ये हो सब कुछ। अरे आओ तो ये तुम समझाओ यार। ऊपर से ईंट पटक दई ने। अरे हमने इधर रखी पग्गे लगाई उनके पाँव पे, तो हम क्या करेंगे? हाँ, जा तू चाहता ही है कि हम काम ना कर पावे। ते कर भैया, ते काम हो सकल को, ते काम कर। उठ। मत उठ पा रही यार। नहीं लागो, ज्यादा नहीं लागो, हाँ। अरे यार। कहीं जाई में तो लग गओ, कौन? गोड़े में लग गओ यार, तुम यार। तुम एक काम करो, बहू, तुम्हें डाल नहीं दे, तुम तो हला भाओ, और जो क्यों ला पहुंचाओ। क्यों ला पहुंचाओ ऊपर, जाओ। उठ जा। मैं जा रही थी, अगर जानबूझ के कह ला, जैसे खेत पे काट भी, आट भी जावे, सुझाई नहीं जावे, हंसिया मारो तो इते जाऊंगी, कट गई थी। जब इते हाँ, मैं तो सब कुछ होता ही कह दे, जिते हम काम कर होता ही तो हम कह चली जाती हो। कौन तो बाप को लगो सब रे यार कामों में, कौन तो बिना बुलाए आई थी, पे गए थे, पहले मोई लोग आए थे। ए तो तुम्हारे बाप को लगो का जो बाप ले जा रही? जौन कहाँ लगी? हमें भी बुलावे गए थे बे, ठीक है ना? तू पहले तो कैसी कह रही कि जहाँ हम जात, जहाँ जात? तो हमें का पता कहते खुद खड़ी है, हमने तो रखी है, गिर गई, हम तो का करें? तू लग की जगह नहीं दिखा रही थी, कहाँ रख देती? दूसरे की छाती पे रख देती तो का? मुझे समझ में नहीं आओ, बे आदमी जब के लगे एक हल्ला नहीं भवा, वो तुम आए आओ तो ही लड़ पाए। तो हमारी गलती है यार, में उनने नहीं पटक दा हमारी लुगाई के ऊपर। अरे पटक दा, दा भैया का होगा। अब तुम ना फालतू तुम्हारी लुगाई मैन की बनी, उनकी लुगाई बनी मैन की। सुबह पाल लो, सो जाओ। हमने पहले कही थी। तुम नहीं जानत, हम जानत नहीं, खाली तीजा है ना, तुम्हें जानत। हाँ, सबका जो तुम तो जानती है। तुम्हारे तो नहीं लग गो भौजी को। बैठ ले, बैठ ले तनक, बैठ ले, बैठ ले। नहीं लगो तो करत रहो तुम। बैठ ले। तुम बैठ लो, पानी मांग लो। हाँ, तसला। पानी पीने, प्यास लगी? ले पानी पी ले। पी ले। कौन सिया से कौन बाप को? और ये तो जो हवा है, मैं कहाँ गड़ाई? ऐसी चोका लगा ले हाथ से। काहे चौकी? लगो तो नहीं है। हाँ। हाँ। मैं बताऊं? हाँ। खा गई अब मुंह से ईंट गिर गई, सुबह ईंट गिरी बगल पे, हाँ। बूढ़े के बगल पे। हाँ। तो मैंने कही कि तो जब भी न गिरा दा यही है, सो कह दो, का दे कजरी पैसे ही तो मिलने अपन शाम के। आई लग गई ये लाग। ये तो बैठी, लग गई, लग। बैठी रहिए, बैठी रहिए। बैठी रहिए, बैठी रहिए, अभी गाना है जो सबरे में। हाँ, हाँ, मैं गिरवा ली कोनो पे ईंट मुंह पे। अरे मुंह नहीं फट जा, कोनो हन के धर दे तो वापस हो जाए। अब भाई कोनो का फेंक देना ना गुम्मा, तो पूरा फट ही जाने, वो मुंह रहा कोड़ो नहीं। जो कही, हम एक आध दिन आओ, हमें हक भी तो ना चले जाए, घंटा के लाने। तैं बैठी है ये ताई, हैं? वो नहीं है पता। भाई काम फिर भी समझना चाहिए ऐसे कि दो आदमी बैठ के रह गए। अरे तुम कह दो जैसे ज्यादा लेट हो ना। भैया आप पी रहे हो पानी, हाँ, तो हाँ। पानी खाओ है। ज्यादा लेट हो जाए ना, तैं कहिए हमारे आदमी है तो टाइम लगा था हक भी में। उठो ए हरी, नहीं हाँ। खाया जाओ फिर। हाँ, हाँ। बैठिए। मैं तो बता दूँ। भैया विनोद। अब का हो गओ? अरे जो कि हकलास लगी यार बहुत जोर से यार, भगवान के आगे बिल्कुल रहो नहीं जा रहा है। आओ तो यहाँ लगे आई। अरे का कहे यार, घाय हक के नहीं आते जल्दी जल्दी के मुँह आए। तो जाओ, बैठ जाओ वहाँ, हवा में। आओ, जाओ ना हवा में से, हैं? आओ। आओ। ले। तो ये कोनो काम करे आए थे? तो अच्छे से कछु ना कछु होता ही रहत। हाँ, हाँ। जाने तो कैसे? तुम भौजी यार कर लो काम, अपना पटा दो तो। ये तो खड़ी खड़ी ही पकड़ा नहीं रहे तुम्हें। हाँ, पकड़ा, उठाओ। जो किते डालने? मूड़ पे डाल दो हमारे, किते डालने। मैं कहा जरा कछु कारीगरी कर रहे हो तो हैरान कर लेते, मंजूरी नहीं कर तुम्हारी ढंग से। मौका भी नहीं, पकड़ दे भैया, पकड़ दे हम। तो मैं तो कहा भाई, हमारा गोड़ा टूट जाता सुबह की रात। टूट गओ गोड़ो। ले जे हैं ईंट। मैं कहा दद्दा ने ई साल मुड़े आ लो, अगली बार लौट के नहीं मुड़ी दे जे परवाने। जे हैं जे गांव के पुरा के पूरे मुसैया हैं आदमी। ते तो ये लग गो झटका, बो नहीं उठा सकन नप के। भाई अब कहा था, उनको गोड़ा टूटो तो था, हेल्प तो करनी है भाई के बता। हाँ, तोरो टूट गो सास की कछु। बाल बच्चों का करे, पानी पिवा लो सब है ना। का भैया, जो बताओ, जब को गाँव हगा ना बेलो, आओ नहीं, अब हम ही हम पे काम करवाएं तुम्हें। वो लगी आई का हगा? हाँ, वो लगी आई मुँह तना। सास के आओ, शाम के पंजू ना मिले, ना करो काम। मैं कहा जब के शाम के पंजू मिल जाए तुम्हें। पकड़ाओ, पकड़ाओ, देख कर भाई, तुमको आका है ना फिर। और काय बिल्कुल अब हमारे आदमी से मिली है, ईंटें पकड़ावे के लाने। मैंने नहीं कही थी उसे कि मोए आंगे लग जा, ठीक है? और काय जब कही ना होती तो कैसे आ जातो, कैसे पूछ लो पहले, हमने कही थी तुमसे? अरे भौजी कही थी, हमने कही गोड़ो पे रात सो मार पकड़ा रही थी। ले, हमने नहीं कही उनसे, ठीक है? ऐसे के लाने गोड़ो नहीं पिरातो है ना, दूसरन के आदमी में लगवे की बहुत शौक है तुम्हें। हम तुम्हारे आदमी नहीं, तुम्हारे आदमी बिल्कुल नहीं है शौक। तुम कहाँ पकड़ा लोगों? मैंने उसे कछु बोली तो नहीं है। पराती छाती लगा सो ले आओ, तो नहीं चार चार टकिया सो धाया देते हैं। ऐसे पकड़ लो, नहीं पकड़ो हमने, चलो। बिल्कुल। अरे अब रांधा देता ना तो पकड़वा ले ले मोय। नहीं पकड़वाने, बिल्कुल नहीं होता, तो उठवा सकते। जा, तो उठा, उठा ले आओ तेसे। तो ते का करा था, पहले हगा तो अब मुंह पे ऐसे तावा देने लगो। ठीक ही आदत है खराब, आदमी में लगवे की। हमने आज घूम नहीं देने अभी। आओ। हमें तो ही लोग आई लो जाने से, ले। लड़ता ही है, शाम लो तो। समझाओ, बने सवाल के समझा लो अपनी लुगाइयाँ। हाँ, बिल्कुल, क्यों कछु नहीं है। ते हमारी लुगाई लोग कहता, हम तो लुगाई लोग करने। ज्यादा तोरी तोरी करना तो हमें गुम्मा ही मारना, मूड़ में से फट जाना बिल्कुल। आओ, काका ने, भर लो तो मचो। भर लो तो मचो, ये जान। रोक लो तो हमारी लुगाई लोग ना कहबे। आओ। मुंह से काढ़ो तो बुढ़वा धाधा मुंह में। हमने 10 वारी हो गई पे, आओ। तुम जो ना सोचियो कि बड़े हैं तो डरा जे अभी। हट रही है, समझ में नहीं आता ये बस नहीं अदर। तो अब मन कनिया से हमके जो दे रहे थे हम अपने खसम में रोक ले। तो ते भी अपने खसम में रोक ले, हमें ईंटा ना पकड़ावे, ठीक है? जा भाई, जा। और हमारे आदमी की अठटी अठी बाई ना, तो हमने मुंह में दाओ। अरे, अब तुम्हारी बारी, तुम्हारी बारी है। तुम अपनी बारी के समझे जाओ। ए, तुम भैया, ए, हाँ, सब जने घर जाओ। भाई। हम करवा लेंगे, हमारा भाई, जाओ, अच्छा, तो तुम नहीं रोक रहे, जब से लगी मुंह चलावे के लाने। भैया, हाँ, तुम जब से लगे किड़ी को, किड़ी को मचाए आए। ऐसे आदमी ही बुलाए, तुमने ना बुलाने तो हमें ना बुलाओ। तो जब ये तो बुला लगा, तो अपने आदमी लगा ले भी ईंटे ढोवे के लाने अपने संग। कहाँ है हमारा खाट ठाड़ू को आदमी? मैं हक भी चलो को सो लग गयो। अब बकात की बोली है, मैं का कर लूं? काम ना करना पड़े तो भाग गए। हाँ, मोना ए चला। भैया, इन्हें एक काम का, घर पहुंचा, तुम सब जाओ। जाओ, तुम वहाँ घर जाओ दो जने। हम मैं कहा जाए, हमारी यार, हमारी तो दोस्ती है उसे। हाँ, दोस्ती का है? सही बात मैं बताऊं, तुम दो यहाँ पक्के रसिया, इनकी करवाओ लड़ाई। हाँ, ना शायद दाव एक तो टोपी फेंक दे। अरे, टोपी मुँह चला। तुमसे खुद कह रहा हो, ऐसा तो हमन से कहना क्या है? हम इसका, हम दो इको हाथ ला पकाई भी हो। ए, सारे छाती है, माँ को लाई गया तो सारे। सारे ईंट मारा से, अब चलो देख, इधर। अब सारे ज्यादा मोटे हैं, हम सारे दावे तक जाते। बहुत लाई दिखाई दे। देखो, देखो। हाँ, अपने मुंह पर रोक ले तो काहे हम कर। सारे हम दे दे। के बारे में काय बोला थे तो? हमारे लोग के संग जो काय तो लग गए, हैं? काय रे? हैं? तो बता, मैं हाथ में चलूंगा। तो मोई लोग आई के संग काय लग गए? हैं? हैं? कहा दादा? हैं? ए, मान जाओ, मान जाओ, ना मर जाओ, सास के हो। तो को जा, सारे लगाओ। हाँ, तो का करे? अरे, सारे काट दो, है तू, हाँ, तुम, हैं? ए, भैया, ए। काय मुँह आके खेल तू? बंद करो। आओ। बंद करो। तुम आए, घर जाओ सभी। काहक भी चलो को तलक दे से तो मुई लोग आई की नहीं लग गो जो। अब वो तो उनको हाथ में पकड़ने का कर ले। चुप रहा भैया, ए। जाने हो पैसे शाम के, तो काम करो, ना करने हो, ना करो, लेकिन लड़ो ना थे। ये हो काम का मारा हो। निकल जा रहा तो सामने के उखी लोग आई को हाथ लो पकड़ने। तो रोक नहीं पा तो अपने आदमी नहीं रोक सकता, कैसी बोला? काय बोले? एन बोलने उखा तो। तुम्हें यहाँ घर से अपनी आस पड़ोस की लड़ाई ते भंजावे आए हमारे। हमारे तो यहाँ कहे हैं तू भैया। जब ये बोला नहीं। टेलो पुट्टे मांस काम कर रहे, भी नहीं लड़त दिखा रहे। तनक दे टट्टी हो बे चलो गो, मुई लोग आई लगो, दो ही लोग आई साथ नहीं लगत तो ए भाई, एक काम कर, ते माँ वाले को उठाई, तुम ना वाले उठाओ। चलो। हाँ, हाँ, ठीक है, ऐसा ही कर ले। जाओ ना, जाओ। लग जाओ, तुम माए, तुम माए। हम लड़ रही हो। हाँ, ऐसा ही लगे हम। तुम्हारी घर भाई लड़त भाई ऐसा ही। आओ। हैं? मतलब सबकी दशा है ऐसे ही। बोलो, बोलो, बोलो। हाँ, तो तुम अपने काम में ध्यान रखो, मोई लगाइयो पूरी। भैया कच्चो रह गओ ना, हम कहे 1 रुपया ना मैंने कोनो को, 1 रुपया, फूटी ना पानी ना पाओ कोनो। आओ। मैं कहियो ऊपर। अब मारने जाइयो भैया लौट के। लो पकड़ो। अरे बकवास आती मुंह पे, ठीक है? मैं नहीं है सो आदमी। ओ जी छक्का, मैं छक्का। अरे भैया काम कर ले यार, हम ना करते ड्रामा। उने कैसे कही यार, हमारी लुगाई पे आके हाथ पकड़े, आज तक उनके बाप ने बड़ा है, हम हाँ। इतने दिन हो गए यार, आज तक हमने नहीं पकड़ा अपनी लुगाई को हाथ, उने कैसे कह दी हमसे? देखियो, अब अपन इतने दूर भी भाग गया, और न दूर दूर लगा था, तब भी कितना लगो मोय चलावे के लाने। लगे किल, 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 कोई हमें लगा तो ना। सारे के ईंट तो ना मार दे, ऐसे फेंक के तो चलो ही जाए। ए, सारे ईंट की कही ना तो सारे गुम्मा मार, सारे फेंक के तो मर जाए एक में। ओ फिर वो आए। अरे जो बता, अरे क्या है? अरे क्या है? सारे, मोए के धरो, सारे। क्या बता? कोनो हुआ तो जाओ, खावे मरन चारा कोनो। छोड़ दो। सारे मोए के धरो, ते छोड़ दे, छोड़ दे, ते छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। जा, जा। हे भगवान। अरे यार, सारे मार के फेंक दो। बचा नहीं सकत कोनो। कैसे देख रहे सबके सब? छोड़ो। अरे तो मैं तो मोटा। तो काहे सोचा था? तो काहे सोचा था? काहे तो सोचा, काहे? तो सोचा काहे अपने आप को? मैं छुड़ा रही हूँ। तो ससुर के? अरे मोरी लुगाई का ससुर के ते? ये पागल समझे का रे? हाँ। हाँ। छोड़ो। मर जाते सारे। अब भैया, हमें ये आदमी नहीं दिखाया, तुम सांप नोरा खाई लड़ रहे हैं। सांप नोरा यार, समझाई का यार? हैं? अरे सारे तो देख, देख, समझाओ इनको, समझाओ। नहीं, ये सारे को खून पी ले हम। छोड़ो। भैया, ए, कौन होगा भाई, ए? आओ। कौन होगा वो? एक तो मैं दोस्ती के मारे पड़ी थी, देख, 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 देख। अरे सारे, सारे में कालो तुम हो। भैया, बचा ले यार, सुना। यार, सारे, यार। रुक जा, रुक जा, भैया। रुक जा, रुक जा, एक काम करो। घर जाओ। घर जाओ, हमें करवाएं, तुम भैया 500-500 जी ले अपने। अब भाई ले। और तुम घर जाओ। हमें करवाएं काम, भौजी ये। हाथ जोड़ तुम्हारे, हमारे आदमी और बिल रहा है। सारे। निकलो, निकलो। मार के फेंक दो सारे। हाँ, मार के मैं घर में को। अरे सारे, हम वो मारने जानते, मोई लोग आई, उन्हें कहीं तो कैसे कहीं। तो छोड़ दे। मोई लोग आई नहीं, मार। अरे, अरे तो छोड़ दो, छोड़ दो, छोड़। अरे, मार के फेंक दो। भैया, ए। ऐसे आदमी लुबा के ले आए यार जे। है ना काम करत ना दंद लड़त अलग से हैं। कोनो मर मुरु जा तो आफत। अरे भैया, मैं ये काम लगो रहे, सब सही है, ज्यादा आदमी हो जल्दी से बट जे। काहे सब बताओ तो का? काम कम करत वे लड़त ज्यादा है। अरे यार, काहे पता तो का इनको ससुरान को, जा रे घरे। मर मुरु जा तो नुकसान अलग। तो जा भैया, काम दे अपने, काम दे। अरे मार के फेंक दो। अरे देखो, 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 फेंक जाओ। भैया, हम क्या रोक लो इखा? मान जा यार, रोक लो सारे। ते भौजी लुबा जाइए। हमने इमे धाधा भूंज के भूंज के सारे हमने कंदन में बोआ दो। आओ। ते धनी मरत रहे, तो मैं जा चली घरे। चली जा, जा। वही सास की कही तो लेके दे सब है ना। उ खसामा लेके देत रही। उ ला, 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 ला कहत रहो। हम भौजी ये, इते आओ। इन्हें लुबा जाओ, आओ भैया। हमें नहीं जाने। ओ कहे तो कौन हमें तो पूरी मंजूरी लेके जाने। तो काम करो, आओ। चले गए, ओ काम करो। आओ, ठीक है। चलो जान दो। भाई, तुम्हें काम करो, तुम्हें ये जो सिखाओ तो दिखाए। अरे, उसे उकुल अच्छी से हम पेल को पेस्ट पड़े। जी आदमी तुम्हें पागल दिखाए। काहे? हमने 14 15 से एक में आ रही हो गई, ते उसे विनोद से बोले आत रही, और अबे देख, अबे आई थी, सो बोले आत थी, और फिर ते उसे कहने लगी, नहीं? काल के हम तुमसे कछु बोले, अब तो तुम्हें लगाऊं लगो। ते भैया, तब तो पिसाजी तो लुगाई मैन की बनी, सो खाए रख, वहीं पोते बैठ ले पिंजरा में। हमने पहले कही थी कि हमें नहीं जाने हैं। ते कहा तू 2 दिन को काम है और मुझ साले लड़े हानि कही थी हमने। हैं? लड़े हानि कही थी। वो लुगाई बनाए, हमारी लुगाई है। भौजी, जाओ तुम। हम जा रहे हैं घर, ते कर ले। जाओ, तुम जाओ। भैया, ए, हमें करवाने, जाओ। जाओ, जाओ, हम तुम्हें पैसे दे दे शाम के पूरे, हम हाँ, ठीक है, पूरे 500 दे दियो। हमारी वजह से नहीं भाई लड़ाई, उनके वजह से भाई लड़ाई। करो तुम। हाँ। जाओ बेटा, हो, पानी लाओ ना, जाओ। जाओ, भागो। आओ, हम बताओ। तुम कहो भैया काम, रन दो इन्हें। कैसे हैं डॉक्टर, एक तो ले। ये कूद के लड़ा। मुझे लड़ा दे ना, सांप लड़ रहा कोई। तो हैरानी कर लो। स्टार्ट है ये घुमनी में के ससुरन ने। आ गए लड़बे, आ गए लड़बे। लड़बे हाँ तो मैं कह दे, ग्वाथ खाई ले पड़ रहे।